बड़ी प्यार से आप लोग बैठे हो। अब धीरे धीरे समय उत्तरायण होत बा। अब इतना भैया लोग बैठे लोगन एगो तरज बड़ा बढ़िया हमारे मास्टर संकेत करत बड़ा। भोजपुरी के दूसरा भरत शर्मा कहे जाने वाले प्रभाकर पांडे गजब लयदारी गजब। कौनो मेहरारू अपने मर्द के फोन पर रहना देख बा कितना पैसा कमा ले बा। का कहे ए ठेका अरे 1 साल से आज काल कैले बानी जी, 1 साल से आज काल कैले बानी जी, 1 साल से आज काल 1 साल से आप कहिला कि आज आई काल आई परसों आई। अरे 1 साल से आज काल कैले बानी जी, 1 साल से आज काल कैले बानी जी, 1 साल से आज ए रुचि हमारे बक्सर अक्सर में कुल गीत बहुत प्रचलन है। अरे कौन बात के ईर्खा रउआ धैले बानी जी, कौन बात के दीपावली दशहरा बिता दिहला बहारा, दीपावली दशहरा बिता दिहला बहारा, आसो के सवाना सोखब का, आसो के सवाना सोखब का, सब कर कमासू आ गईले घरे, सब कर कमासू आ गईले घरे, रउआ कमा के राजा हो खबका, सब कर कमासू आ गईले घरे, रउआ कमा के राजा हो खबका। पार लिखे वाला दीपावली दशहरा बा लिखवैया बीता दिहला बहारा, आसो के सवानवा सोखब का, आसो के सवानवा सोखब का, सब कर कमासू आ गईले घरे, सब कर कमासू आ गईले घरे, रउआ कमा के राजा हो खबका,
बड़ा सुंदर एगो तर जौरी और पुरस्कार यही हमारे बड़का भैया एस के पांडे जी, अधिवक्ता उच्च न्यायपालिका, उच्च न्यायालय, क्षमा करेंगे, इलाहाबाद, बिरहा प्रेमी, अभिभावक जी बिरहा प्रेमी हैं। आपके द्वारा 100 रुपया पुरस्कार, चरणों में कोट कोट नाम, दिल से धन्यवाद बा। एक गीत और बजा लिया, ये सिटी है कहा बसवा में, सिटी तनी देख ला लोग, बेस सिटी दे। आज का समय में ए हो प्यार चिन्हेला, प्यार चिन्हेला ना आदमी कौन जात है, प्यार चिन्हेला ना आदमी, प्यार चिन्हेला ना आदमी कौन जात है, प्यार चिन्हेला। हो प्यार ना चिन्हे किन्नी रूठ की जुठ बात हो प्यार ना चिन्हे किन्नी रूठ की जुठ बात है, प्यार चिन्हेला ना आदमी कौन जात है, प्यार चिन्हेला ना आदमी, एगो गीत काल रुचि गई बड़ा निक लगल। जब बिरहा शुरू कैले रही हम, बिरहा जब शुरू कैले रही गावे, उस समय अजीत हलचल लिंक भेजले रहो, अजीत हलचल भैया कि सुधीर आई गीत हमारे गावो बड़ा, उस समय के गावो कर रहे हम। अरे हम बानी लइका या रहुआ सयान जी, हमरो के होखे दितन का जवान जी, हम बानी लइका या रहुआ, बहुत पहले 3-4 साल पहले। अरे हम बानी लइका या रहुआ सयान जी, हमरो के होखे दितन का जवान जी, अरे छोड़िया कवारी बरियारी ना, छोड़िया कवारी, अरे छोड़िया कवारी बरियारी ना, ठीक लागेला, बड़ा सम्मान, बहुत दुलार हो। हारमोनियम के अच्छे कलाकार और कलाकारों को सम्मान देने वाले, हमें वो लोगों से बड़ा फटता है और वो लोग से बड़ा बनता है जो इनसे इंसानियत के रूप में मिलते हैं। अखाड़ा क्षेत्र और इलाका चाहे जिसका भी हो, लोग प्यार से मिलते हैं तो वहीं से भावनाएं जन्म ले लेती है। आप हमारे बड़े अजीज हैं, हमारे गुरुतुल्य, हमारे बड़े भैया हैं। एक बार ताली बजा के आप लोग सम्मान कर दिए हम। और रुचि के बहुत हद तक सहयोग करे वाला, गावे वाला आदमी हमारे बड़े भैया, बहुत शानदार 200 रुपया पुरस्कार माला दे के सम्मान बढ़ाए। आपके श्री चरणों में कोट कोट प्रणाम, धन्यवाद। अरे छोड़िया कवारी बरियारी ना, छोड़िया कवारी बरियारी
तन की हिलैले रहली हाँ वायरल रहल। हम तो जानता हूँ कि आधा पेट खाई ला नहीं अभी ना स्टाइल कर रही ला ना आधा फुट भोजनो ना करेला अब बिना स्टाइल का हम गईबो ना करेला। कैसे अरे से जारिया ना देख लो ए काहे फेल दिखाइए ना देख लो। अरे किससे जारिया अरे से जारिया अरे से जारिया अरे उमरिए पनीक लागला से जारिया उमरिए पनीक लागला। अरे छोड़िया कवारी परियारी ना अंतरा अंतरा काहे कमर काम जोर कमर काम जोर अभी लोड नहीं साही कमर काम जोर अभी लोड नहीं साही होके दी जवान तनका तन दीन रही। अरे कमर कम जोर लोड नहीं सही होके दी जवान तुमका कम दिन रही। कमर कम जोर झूमर में नथिया तुरला 501 रुपया पुरस्कार सुनील जायसवाल जी एडीए नैनी प्रयागराज बिरहा प्रेमी शानदार 500 रुपया पुरस्कार बहुत बहुत धन्यवाद पुरस्कार दिल से धन्यवाद बा। एगो भोर हो गई तब भैरवी कलाई आ रुक जाइए कुल तो सुनाई देते हैं। 500 रुपया पुरस्कार अब तनके सा यूट्यूबर भैया लोग आइल एगो भोरहरी का चीज भैरवी जे कल जला ओकरे बाद हैदर अली जुगनू जी लाल जी गुरु जी राम कैलाश दादा का भी गीत अच्छा अच्छा सुनल कल जला। जब से तुम लोग से बिरहा होके लगल तब से हमू लगनी खुद ये भैया 2-4 गो हमू याद कल ही नहीं था हम भी स्वर्गीय राम कैलाश दादा का हैदर अली जुगनू साहब जी का लाल जी लहरी गुरु जी का 4-5 गो गीत हमहू याद करके आए जब तू ना गईलू अब हम होके गाई ऐसे कि हमू कहीं हमू सुनाई भाई हम कहीं ये मत रुचि गा दिया तो हम का लेकिन तू ना गईलू तो हम कहीं जाए तो भाई आए के हम सुना दे 500 रुपया पुरस्कार। लेकिन है तन के एगो सुन ला भैरवी भोर में खाली गावल जला अरे न जिए के ठेकान पर न मर के जुगाड़ बा। भैरवी है ये गीत पे एगो हिंदी गीत आई रहे अरे तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे। लेकिन भोजपुरी में गवाइल की अरे ना जिए के ठेकान बा न मर के जुगाड़ बा।
ना जिए के ठेकान बा। आजा परदेसी दिल, आजा परदेसी दिल, तुअरिए पखाड़ बा। आजा परदेसी दिल, तुअरिए पखाड़ बा। अरे न जिए के ठेकान बा, न मर के जो काल बा। न मर के जो काल बा। एक लाइन और कहे का, पानी जवानी के, पानी जवानी के लोर बन के बरी से, जहिया से गैला पर देसी तू घर से। से गैला पर जवानी के लोर बन के बरी से, जहिया से गैला पर देसी तू घर से। भैरवी कब लाग रे परदेसिया, हमारी जिंदगी आके, हमारी जिंदगी आके कोनो ना ठेकान बा। आजा परदेसी दिल, आजा परदेसी दिल, तुअरिए पखाड़ बा, न जिए के ठेकान बा।